बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। मोर सना ना ना मोहन, मोर वीणा बजावत हरि गुण गावे केशो। तो संगवारी हो, जय जोहार। आज एक वर्दी वाला मैडम दिखत हे आप मन ला, एकर जो खासियत हे ओला मैं बताना चाहत हूँ। मैडम, बहुत बहुत स्वागत हे हमर कार्यक्रम पहले आपके। आप मन के बहुत बहुत धन्यवाद। हाँ। मैडम, आप मन वर्दी में भी हो और सांस्कृतिक विरासत ला घलो आगू बढ़ात हो। जी। आप कपालिक शैली में पंडवानी गात हो। जी। हम ये जानना चाहबो कि जो पंडवानी के जो विधा है, ओला कैसे आप मन अपनाए हो? का होइसे, मोर सिलेक्शन हा पांचवी क्लास में एग्जाम होथे, तो नवोदय विद्यालय माना कैंप रायपुर में मोर सिलेक्शन होइस। जी। तो सब लइका मन छुट्टी चल दे रहिसे, मैं ही बस बचे रहे हूँ। और चिल्ला चिल्ला के गाना गात रहे हूँ। अच्छा। तो मोर संगीत सर सुनिस, ओकर नाम श्री प्रदीप बेहरे जी हरे, मोर पढ़ाई में ओकरे हाथ हे। जी। तो फिर आके कथे, "कोन हरे जो इतना चिल्ला चिल्ला के गाना गात हे?" तो मैं हा पीछू हट गयो, "सर, मैं नहीं गात हूँ, नहीं गात हूँ।" सब लइका मन कथे, "सर, इही गात हे, इही गात हे।" अच्छा। तो फिर सर बोलथे, "अरे, खड़े हो जाओ, का नाम है?" मैं बोली, "सर, तरुणा साहू नाम है मोर।" हाँ, हाँ। "अरे बेटा, तो अच्छा गात हस, गा के बता।" "नहीं सर, सॉरी, गलती हो गई।" "नहीं, नहीं बेटा, जे कलाकार होथे, ते मन ह शरमाए नहीं।" जी। ओकर बाद मोला पूछिस कि कोई आप मन, हाँ, कोई भी छत्तीसगढ़ी गाना गा के मोला बताओ, आथे कि नहीं आए? मैं कहेंव, "सर, मैं तो छत्तीसगढ़िया हरंव, नगरी के बेटी हरंव, धमतरी जिला के।" जी। तो फिर सर ओला मैं ना एक फागुन वाला गीत गा के सुनाया हूँ। और वो गीत के बाद वो मोर तुरंत सिलेक्शन 2 मिनट के अंदर कर लीस और कहिस कि हमर एक बहुत अच्छा, हाँ, हमर जो संस्कृति ला संभाले बर जी। एक कैंप लगत है नवोदय विद्यालय बोरई में सर। जी। माना म नहीं, बोरई में। ओके। तो उहाँ मैं तोला लेगहूँ। तो तैं जाए बर रेडी हस कि नहीं, अपन मम्मी पापा से पूछ ले। तो मैं शुरू से चंचल रहा हूँ, सर, मैं जाहूँ, मैं जाहूँ करके मैं हा खुदे तैयार हो गया हूँ। अच्छा। जी। तो वहां से फिर आप ला सबसे पहले, जैसे हम जानत हन, पंडवानी गायिका जो हमर तीजन बाई है, जी, जी। ओकर सानिध्य में आप मन, हाँ, ओकर बाद सर उहाँ हमन ला कुछ लइका मन ला चुन के लेगे गिस। और फिर वहाँ तीजन बाई जी आइस, त हमर मन के तो शुरू से हम सुनन ओकर बारे में, त ओला देखना हमर लिए बहुत बड़े बात रहिसे। ओकर बाद जब ओहा जैसे जैसे बोले वैसे वैसे मैं गा दूं, जी। वैसे वैसे अभिनय कर दूं। अच्छा। तो ऐसे हो गए कि सब छात्रों के बीच में मैं ओकर बहुत लाडली स्टूडेंट बन गया हूँ। जी, जी। ओकर बाद सर फिर हमर वहीं से ट्रेनिंग शुरू होइस। फिर हमन हा पहला कार्यक्रम तो हमन हा बोरई नवोदय विद्यालय में ही दे। जी। ओकर बाद फिर सर, फिर तो ये चैनल बिल्कुल शुरू हो गए। शुरू हो गया। फिर दिल्ली, भोपाल, कालिदास समारोह, उज्जैन, एकर साथ साथ में बहुत जगह और प्रोग्राम करे हूँ। वेल्लोर हो गए, भोपाल के अलावा रायपुर हो गए। ऐसे करत करत सर मैं हा तीजन दीदी के साथ ही एक ही स्टेज में आधा प्रसंग ला मैं गावा और आधा प्रसंग ला वो गावा। इस तरह से सर हमर जर्नी शुरू होइस। तो ये तो खैर चलते ही रहिसे। फिर पुलिसिंग में कैसे आपके आना होइस? का होइसे सर, मैं पढ़े में बहुत अच्छा रहे हूँ, तो 12th में मोला गोल्ड मेडल मिलिस बिजनेस स्टडीज में, और साथे साथ मैं हा संगीत की भी शिक्षा लेत रहे हूँ। अच्छा। संगीत प्रभाकर में हा हो गए रहे हूँ 12वीं क्लास में, और साथ ही साथ गीतांजलि भी कर डले हूँ। तो जब जैसे ही मैं कॉलेज में आया सर, तो उस समय एनसीसी में सब झन जाए, तो मोला बहुत अच्छा लगे वर्दी में देख के सब झन ला। तो महूँ एनसीसी ले डले हूँ। अच्छा, यहाँ से शुरुआत होय। यहाँ से शुरुआत होइस मोर पुलिस विभाग के। त उहचो मोला कहाय, जेला कुछ आथे ते करके दिखाओ। त मैं कहा, मोला पंडवानी आथे। मैं सर जैसे वो करके दिखाओ तो सब झन एकदम खुश हो जाए। जी। फिर मोला पंडवानी करे बर कहाय। अच्छा। ऐसे करत करत मैं हा दिल्ली मोर सिलेक्शन हो गए सर। जी। रिपब्लिक डे कैंप में, जी, आरडीसी कैंप कथे ओला। ओकर बाद मैं हा दिल्ली गे, उहचो मोर पंडवानी के बहुत अच्छा प्रदर्शन होइस, जेला अटल बिहारी वाजपेयी भी देखिस और बहुत खुश होइस उस समय। तो इस तरह से सर मोर पंडवानी वाला भी शुरू हो गए। अच्छा, हर किसी की जिंदगी में हा कुछ ड्रॉबैक भी आथे, कोई चुनौती रथे। जी। जैसे कि आप मन एक दो और एग्जाम भी दिलाए हो, जी। तो कहीं आप ला असफलता भी मिली होही, तो वो चीज नहीं बताते हो? सर, मैं हा छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग के दो बार इंटरव्यू दे हूँ। अच्छा। अउ का होथे, आप मन तो जानत हव, दो बार इंटरव्यू देना मतलब ते प्री निकालबे, ओकर बाद मेंस में सात पेपर ला लिखबे, ओकर बाद इंटरव्यू देबे, ओकर बाद कही तोला मैडम 2 और 3 नंबर से ते बाहर हस। तो सर उस समय ना इतना ज्यादा पीड़ा होथे ना कि मैं हा अपन शब्दों में ओला बयान नहीं कर सकूं। जी। फिर ऐसे का होइस कि आप ला आखिर वर्दी मिल गई, का एग्जाम दिया? का होइस सर, जब हम हा पीएससी की तैयारी करथन, तो बाकी एग्जाम मन हमर निकलना शुरू हो जाथे। अच्छा। और मैं हा बहुत अच्छा स्टूडेंट रहे हूँ। अब पता नहीं कहाँ मोर किस्मत खराब रहिसे, कैसे हो गए, लेकिन 2 नंबर, 3 नंबर पर मोर सिलेक्शन हा रुक जाए। जी। त ओकर बाद फिर ऐसे धीरे धीरे मतलब मैं हा फिर बाकी एग्जाम ला भी देवत रहा। जी, जी। मोर सब मन कहाय कि नहीं, जो एग्जाम चलत हे ओला देत रहा। तो ऐसे करत करत सर इंटेलिजेंस ब्यूरो में मोर फाइनल सिलेक्शन हो गे। अच्छा। सब इंस्पेक्टर आरपीएफ जेमे अभी मैं हवंव, ओमे मोर सिलेक्शन हो गे। आरपीएफ का होइस हे? RPF sir, railway protection force. Railway? Protection. अच्छा, अच्छा, एला कम जानथे हमन यहाँ के लोगन। हाँ, यहाँ के मन ज्यादा नहीं जाने, काबर थोड़ा अलग डिपार्टमेंट हो जाथे। आरपीएफ ह सर मूलतः रेलवे की सुरक्षा, जी। रेलवे की संपत्ति, यात्री संबंधी सुरक्षा के दायित्व निभात हे। ओके। और बहुत अच्छा काम करत हे सर। जी। हमन कोई यात्री के सामान भी कहीं छूटे रहथे, लइका, जी। कम से कम सर मैं यहाँ 35-40 लइका जे अपन माँ बाप से बिछड़े हे, तेला मैं सुरक्षित हाथों में दे हूँ। बाप रे, बहुत बड़े बात है भाई। और ऐसे अवसर भी मिलिस सर मोला। हाँ, हाँ। मैं पहला पोस्टिंग मोर बिलासपुर रहिस, दूसरा पोस्टिंग मोर रायपुर पोस्ट रहिस, जी। थर्ड पोस्टिंग मोर दुर्ग थाना रहिस हे, और फिर लास्ट में अभी मैं मंदिर हसौद प्रभारी बने। अच्छा, आप अभी तक एक एग्जाम दिला दे हो, अब मैं सुने हैदराबाद में कोई पेपर दे के आया। हाँ, अरे का हे सर, हमर मन के जो इंस्पेक्टर एग्जाम होथे, जी, जी। वो हमन ला ना 60% मार्क्स लेके आए लगथे 100 में। अच्छा, अच्छा। तब हमर सिलेक्शन ह इंस्पेक्टर के लिए होथे। Okay, okay. तो सर अभी मैं हा मतलब 2023 में देवाए रहे हूँ, फरवरी महीना में। जी। तो सर ओकर रिजल्ट अभी आ गे मोर, 6-7 दिन पहले ही निकले हे, तो मैं इंस्पेक्टर बन गे हवंव, पास हो गे हवंव। बहुत बधाई आप ला। जी, जी। अच्छा, जैसे कि आपकी खैर आवाज इतना बुलंद है, जी। तो हम दर्शक मन बर चाहबो न, अगर कुछ एक तान आप छेड़ना चाहो, आप ला लगथे, तो आप कोई भी, कोई छोटे से प्रसंग 30 से 40 सेकंड की सुना देते। ठीक है सर, बस ओमे 30-40 सेकंड में तो थोड़ा शुरुआत ही होही, बट मैं सुना देता हूँ। जी, जी। पंडवानी हरे हा, ये शंकर अर्जुन संवाद हरे, जेला मैं बस दो लाइन में शुरू करत हूँ। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। जय। मोर सा ना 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 मोहन, मोर वीणा बजावत हरि गुण गावे केशो। प्रभु आकर लाज बचा लेबे गा मोर भाई, मोहन भरे सभा दरबार में गा मोर भाई। ओ समय के बात हरे, जब अर्जुन हा पशुपति अस्त्र के प्राप्ति बर तपस्या ला करना शुरू करथे। 3 महीना हा बीत जथे रागी, शंकर भगवान के कोनो कोती दर्शन नहीं होय। तब अर्जुन हा अपन आत्मा ला ब्रह्मांड में चढ़ा के अन्न जल सब कुछ ला त्याग के तपस्या करथे नहीं, कैलाश हा खाली पड़ लग जथे। पार्वती ला के बोले, "अरे ये भोला, काय होगे तोला? कोन तपसी के तप हा पूरा होगे हे? दर्शन दे के आ ना मोला।" क्या बात है, बहुत जोरदार। अब सोचो, जब ये पूरा माहौल में हम सुनबो ना, वो पूरा आप गेटअप में पूरा अपन छत्तीसगढ़ी परिधान में रहो, तो फिर आनंदमय होई। 2005 में ना मोला इही विधा के कारण फोक एंड ट्रेडिशनल आर्ट में नेशनल स्कॉलरशिप मिलिस सर मोला। जी, जी। 2 साल तक 2-2 हजार रुपया मोला महीना मिले, और ओ हा एक विद्यार्थी के लिए बहुत बड़े पैसा रहथे। जी, जी। ओमे मोर जेब खर्चा निकल जाए, और साथ ही साथ सर मैं हा दूरदर्शन में एंकरिंग के भी काम करे हवंव। अच्छा। गुलदस्ता प्रोग्राम के एंकरिंग करत हवंव। तो सर, उस समय मैं छोटे छोटे अपन जेब खर्च बर ना सर, इही मन से पैसा निकाल डाला हूँ। एक आखिरी सवाल है, दिमाग में आत हे कि कैसे कॉम्बिनेशन कर लेथो भाई, जॉब भी करत हो और ये प्रस्तुति भी देवत हो, कैसे मैनेज करत हो? का है सर, मोर हस्बैंड है टीआई कोतवाली राजनांदगांव में है, ओकर नाम श्री एमएन साहू जी हरे। वो सर बहुत सपोर्टिव नेचर के हरे। मोला कोई भी काम में कभी मोला पीछे नहीं करे, हमेशा मोला साथ देथे। और सर अभी जो हमारे मुख्य सुरक्षा आयुक्त है, हमारे आईजी सर, श्री मुनव्वर खुर्शीद सर, ते हा ए विधा ला जानथे कि पंडवानी बहुत अलग विधा हरे, और वो हा सर मोला बिल्कुल मंच देथे कि नहीं, आप आके करो करके। अभी भी सर अखिल भारतीय पूरा बैंड कंपटीशन होइस, तेमे ओकरे द्वारा मोर प्रोग्राम के प्रस्तुति करे गे रहिस हे, जेकर कारण मैं फिर से थोड़ा सा हे होय, मोला लगिस नहीं, मोला करना चाहिए, बहुत अच्छा हरे, और ओला मैं हा कंटिन्यू रखना भी चाहत हूँ। तो वो सर मोर मदद बहुत करिस, और इस तरह से सर मैं हा आप मन के सामने खड़े हूँ। पर्सनल सवाल भी ध्यान में आथे, लइका मन अभी आपके कितना बड़े हैं? मोर एक झन लइका है सर, 5 साल के। अच्छा, 5 साल के। स्वतंत्र साहू, 15 अगस्त के पैदा होए हे। तो नाम भी वही रख दे। स्वतंत्र है तो ये प्रोग्राम वगैरह देखा तो आप मन के? हाँ सर, प्रोग्राम देखथे, और जब मैं प्रैक्टिस करथों ना, तो मैं पीछू पीछू वहू गाथे। अच्छा। आपके मैरिज अरेंज है, लव है? मोर मैरिज अरेंज मैरिज है सर, मोर अरेंज मैरिज है। हाँ, श्री एमएन साहू जी। आपके मूल, आपके जन्म कहाँ हुआ है, मतलब कहाँ का? सर, मैं रायपुर में ही मोर जन्म। अच्छा, रायपुर कौन सा मोहल्ला? रायपुर में सर मोर हॉस्पिटल में ही जन्म होए हे मोर। अच्छा। जी, जी। अउ मोहल्ला मतलब हे में, ओकर एक ठो हॉस्पिटल हवे, वो थाना जगह हवे, गढ़ थाना करा। हाँ, हाँ। मोर दिमाग में नहीं आथे ओकर नाम ह। जी। साउथ इंडियन हरे, जी। उहिंचे मोर जन्म होए हे सर। ठीक है मैडम, अतना सुंदर सब बात ला अपन बढ़िया गोठियाए हो। जी। और शुभकामना देहूँ भाई कि आपके दोनों जो पैशन और करियर दोनों जोरदार चलत रहे। जी। बहुत धन्यवाद आप आते। सर, सर, बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन मोला ये काबिल समझे। Thank you.